ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। चुनाव आयोग ह आज दूसरइया चरण के तहत छत्तीसगढ़ समेत 12 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश म मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर, करे जाय के घोषणा करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 1 नवंबर के छत्तीसगढ़ के एक दिन के दौरा म रायपुर आही अउ मौसम विभाग ह दक्षिण छत्तीसगढ़ के बीजापुर, दंतेवाड़ा, सुकमा अउ बस्तर जिला के कुछ एक जगह म भारी बारिश के संभावना ला देखत रेड अउ ऑरेंज अलर्ट जारी करे हे। अब समाचार विस्तार ले। चुनाव आयोग ह आज दूसरइया चरण के तहत छत्तीसगढ़ समेत 12 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश म मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर, करे जाय के घोषणा करे हे। आज नई दिल्ली म मीडिया ल जानकारी देवत मुख्य चुनाव आयुक्त ज्ञानेश कुमार ह किहिन कि ए पुनरीक्षण के उद्देश्य मतदाता सूची ल अउ जादा पारदर्शी अउ त्रुटिमुक्त बनाना हे। ओमन किहिन कि दूसरइया चरण के तहत एसआईआर चरणबद्ध तरीका ले करे जाही। मुख्य चुनाव आयुक्त ह इहू बताइन कि एसआईआर के पहली चरण म चुनाव आयोग ल कोनो अपील नइ मिले हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 1 नवंबर के छत्तीसगढ़ के एक दिन के दौरा म रायपुर आही। प्रधानमंत्री बिहनिया करीबन 10 बजे विशेष विमान ले रायपुर स्थित स्वामी विवेकानंद विमानतल पहुंचही। एखर बाद प्रधानमंत्री नवा रायपुर म सत्य साई संजीवनी अस्पताल पहुंच के करीबन 2500 लइका मन ले दिल के बात कार्यक्रम म गोठबात करही। हृदय रोग ले पीड़ित ए लइका मन के उपचार सत्य साई संजीवनी अस्पताल म बिना कोनो शुल्क के मुफत म करे गे हे। एखर बाद प्रधानमंत्री नवा रायपुर म प्रजापिता ब्रह्मकुमारी भवन शांति शिखर के उद्घाटन करही। प्रधानमंत्री श्री मोदी नवा रायपुर स्थित नवा विधानसभा भवन के लोकार्पण करही। संघरा ओमन भारत रत्न अउ पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति के अनावरण घलो करही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह पत्रकार मन ले चर्चा करत बताइन कि 1 नवंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पांच ठिन अलग-अलग कार्यक्रम म शामिल होही। मंझनिया बाद प्रधानमंत्री नवा रायपुर स्थित आदिवासी स्वतंत्रता संग्राम सेनानी स्मारक सह संग्रहालय के उद्घाटन करके ओखर भ्रमण करही। संझाकुन प्रधानमंत्री छत्तीसगढ़ स्थापना दिवस म नवा रायपुर म आयोजित राज्योत्सव के उद्घाटन करही। बता दन कि ए राज्य स्थापना के 25 साल पूरा होए म ए बछर ल रजत जयंती बछर के रूप म मनाए जात हे। एखर बाद प्रधानमंत्री संझा करीबन 4 बजे रायपुर विमानतल ले विशेष विमान ले नई दिल्ली बर रवाना हो जाही। राज्यपाल रमेन डेका ह आज नवा रायपुर म आदिवासी अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान परिसर म शहीद वीर नारायण सिंह जनजातीय स्वतंत्रता सेनानी स्मारक सह संग्रहालय के जायजा लीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्योत्सव के मउका म देश के ए पहली डिजिटल संग्रहालय के लोकार्पण करही। राज्यपाल ह लोकार्पण के तियारी के संबंध म अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दिन। राज्यपाल ह परिसर म स्थापित आदिवासी संग्रहालय के अवलोकन घलो करिन। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह भारतीय कृषि अनुसंधान परिषद, आईसीएआर, ले कृषि शिक्षा म सुधार बर जम्मो रिक्त पद ल तत्काल भरे के अनुरोध करिन हे। श्री चौहान ह आज नई दिल्ली म राष्ट्रीय कृषि छात्र सम्मेलन म ए बात किहिन। ओमन किहिन कि नवा शिक्षा नीति के अनुरूप गुणवत्तापूर्ण कृषि शिक्षा म राष्ट्र ल बदले के शक्ति हे। ए सम्मेलन म देश भर के कृषि छात्र मन भाग लीन अउ हजारों छात्र वर्चुअल माध्यम ले जुड़िन। लोक शिक्षण संचालनालय ह स्पेशल एजुकेटर के 100 ठिन पद म सीधा भर्ती बर पात्र अभ्यर्थी मन के अंतरिम सूची तियार कर ले हे। ए सूची ल संचालनालय के वेबसाइट म प्रकाशित कर दे गे हे। पात्र अभ्यर्थी मन ले अंतरिम सूची के संबंध म दावा आपत्ति प्रस्तुत करे बर काली 28 अक्टूबर के संझा 5 बजे तक के समय निर्धारित करे गे हे। अभ्यर्थी मन ल खुदे उपस्थित होके लोक शिक्षण संचालनालय नवा रायपुर म अपन दावा आपत्ति आवेदन प्रस्तुत करना होही। एखरे संग अपन दावा के समर्थन म जरूरी दस्तावेज संलग्न करना अनिवार्य होही। लोक शिक्षण संचालनालय के अधिकारी मन स्पष्ट करिन हे कि पहिली अमान्य करे गे अभ्यर्थी मन ले दावा आपत्ति पहिली ही स्वीकार करे जा चुके हे। एखरे सेती वर्तमान अंतरिम सूची ऊपर केवल पात्र अभ्यर्थी मन ले ही दावा आपत्ति स्वीकार करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। खैरागढ़ जिला के पुलिस ह ऑनलाइन साइबर ठगी करे के मामला म मुंबई ले आठ झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आरोपी मन के कब्जा ले 100 ले जादा खाता म 50 करोड़ रुपया के लेनदेन के खुलासा होए हे। पुलिस ह मौका ले laptop, phone, bank passbook, ATM अउ सिम कार्ड जब्ती करे हे। पुलिस के अनुसार, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय के एक छात्रा ह रिपोर्ट दर्ज कराए रिहिस कि ओहा पाछू 22 अगस्त के इंस्टाग्राम म विज्ञापन देख के ऑनलाइन साड़ी आर्डर करे रिहिस। एखर बाद पीड़िता ल साड़ी के ऑनलाइन पेमेंट करे बर क्यूआर कोड भेजिस, फेर आर्डर कंफर्म करे के नाम म अलग-अलग किस्त म करीबन 64,000 रुपया के ठगी करिस। पीड़िता के रिपोर्ट म आईजी राजनांदगांव अउ एसपी खैरागढ़ के निर्देश म साइबर सेल खैरागढ़ अउ थाना खैरागढ़ के संयुक्त टीम गठित करे गिस। टीम ह मुंबई के डोम्बीवली ले आठ झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। राज्य सरकार ह श्रम पदाधिकारी कार्यालय बलौदाबाजार म कार्यरत श्रम निरीक्षक रामचरण कौशिक ल भ्रष्टाचार के गंभीर आरोप के चलत तुरते प्रभाव ले निलंबित कर दे हे। बता दन कि श्रम निरीक्षक ऊपर व्यावसायिक प्रतिष्ठान ले अवैध उगाही के आरोप लगे रिहिस। उहें, बलौदाबाजार वन मंडल के अर्जुनी परिक्षेत्र के अंतर्गत वन्य प्राणी गौर बायसन के करंट लगा के शिकार करे के घटना म लापरवाही बरते के सेती वन रक्षक ल निलंबित कर दे गे हे। बीजापुर जिला के नेशनल पार्क क्षेत्र के पिल्लूर के जंगल म माओवादी मन कोति ले बने माओवादी स्मारक ल आज सुरक्षा बल के जवान मन ध्वस्त कर दे हे। डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, के संयुक्त कार्रवाई म माओवादी मन कोति ले बनाए गे 20 फीट ऊंचा स्मारक ल ढाहे गिस। इही बीच, इही जिला के ग्राम कांडलापर्ती म सुरक्षा बल ह नवा सुरक्षा अउ जन सुविधा कैंप के स्थापना करिस। ए पहल राज्य सरकार के नियद नेल्लानार योजना के अंतर्गत ग्रामीण मन ल मूलभूत सुविधा अउ सुरक्षा उपलब्ध कराए बर करे गे हे। लोक आस्था के महापरब छठ के आज तीसरइया दिन हे। खरना के बाद काली संझा ले शुरू निर्जला उपवास करइया श्रद्धालु मन आज संझा डूबत सूरज ल अर्घ्य अर्पित करिन। काली बिहनिया उगत सूरज ल अर्घ्य अर्पण के संग ए चार दिन के अनुष्ठान सिराही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह देशवासी मन ल सूर्य उपासना के परब छठ पूजा के शुभकामना दीन हे। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह डूबत सूरज ल अर्घ्य दे के परंपरा ल अद्वितीय बताइन। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि छठ पूजा आस्था, पवित्रता अउ प्रकृति के प्रति कृतज्ञता के परब हरय, जउन सूर्यदेव अउ छठ मैया के उपासना के माध्यम ले मानव अउ प्रकृति के मधुर संबंध के संदेश देथे। ए परब समाज म सामूहिकता, पवित्रता अउ पारिवारिक एकता के भावना ल सशक्त बनाथे। अउ अब जानन मौसम के हाल। दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी म बने चक्रवात मोन्था के प्रभाव के सेती काली 28 अक्टूबर के दक्षिण छत्तीसगढ़ के कुछ एक जिला म भारी बारिश ले अति भारी बरसा होए के संभावना जताए गे हे। मौसम विभाग ह दक्षिण छत्तीसगढ़ के बीजापुर, दंतेवाड़ा, सुकमा अउ बस्तर जिला के कुछ एक जगह बर रेड अउ ऑरेंज अलर्ट जारी करे हे। मौसम विज्ञानी गायत्री वाणी ह बताइन कि अवइया 24 घंटा के दौरान दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा के संग 50 ले 60 किलोमीटर प्रति घंटा के गति ले तेज हवा चलही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। चुनाव आयोग ह आज दूसरइया चरण के तहत छत्तीसगढ़ समेत 12 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश म मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर, करे जाय के घोषणा करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 1 नवंबर के छत्तीसगढ़ के एक दिन के दौरा म रायपुर आही अउ मौसम विभाग ह दक्षिण छत्तीसगढ़ के बीजापुर, दंतेवाड़ा, सुकमा अउ बस्तर जिला के कुछ एक जगह म भारी बारिश के संभावना ल देखत रेड अउ ऑरेंज अलर्ट जारी करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।